हे गुड़े बोलिक है हे कोना जाए कोई देखी दे हजूर नमस्ते नमस्कार सब गोटे का हम कुमार यादव मैथिल आई अपना गाम में ग्राम में आ ग्वाल बाल के रूप में आई रूप धारण कने छी हम ग्वाला ओना जन्म से गुआर यादव छी हम आ गाय चरवाह के रूप में आई जो छोटका नमका रहें चोरी सब में कैयौँ वरिष् म सब याह चोरी चोडी चाँचर खेत खलिहान गाई भैँस चरबै बितल छ विभिन्न सवा फेर से ताजा आल छे। जे एकदम सुन्दर सब हम सब व्यतीत के न रहूं में, आ, अपन साथी संगी साथी संगे गाउँ समाजक उ व्यक्तित्वसार विदियो भ अखन जे जिनका जसक आशीर्वाद समयमा प्रत्यक्ष रूपे भेटै छै सिस अखन त व्यक्तिगत रूपमा मात्रै छ गोटर गौशाको गौ आश्रमका गौ संरक्षक गोसेवक व्यक्ति छ दु गोटे मिल कगभग चालिस जति चालिस स्थान हम छै हम जकर चरवा के रूप में आई कार्यभार संभाल एक गोटे साथी अखन नहीं घर तो में थे। जे हमरो हन से आह्लादित हो वाला समय चाहिए एकदम प्रफुल्लित हो वाला कि वास्तव में सनातन धर्म संस्कार संस्कृति के एक एहन जड़ एहन कड़ी एहन अभिन्न अंग छे संसार में प्रकृति का प्राकृतिक पारिस्थितिक प्रणाली का मेंटेन करवाक लेल सावाचुरुंगी सबसे अपने सब देख सके जे अनेक तरह का एकरा भंगेडा कहै छै मैना मैना का ई झुण्ड छलै जे अखैन आप गाय सब का बीच में जाके बैस गेलै या ओ सब शायद मनोरंजन करहल छै अपन अपन ढंग ई सब ई चरा चुनमुनी गास ब्रिज सगरे देखै छ ई खेत सब, सब जोतल रेडी धान कायल का जान रोपाइकले फेरि जोतक पाइन लगला आ बिजन जखन रेडी भए रहल चलिरहेछ बिन दूर दूरसमा रहल सकिरहलि त बिस्तारे मतलब आराम आरसमीस अहि समयक एकटा उत्साह जोश किसानमा कृषि में लागल गाम समाज व्यक्तित्व सब में मतलब अनेक तरह अनेक न, मतलब उत्साह से भरल मन ओतप्रोत रहल अवस्था रहे कितना ये छे कृषक का बरिसों से पूरा भर भरिस में जै समय का ओरियान में जे समय का, आ, में, जे समय का आ, आगमन में मतलब सब आँख बिछाकर आँखि निहार खड़ा रहे रास्ता तक रहस्य आखाड़ सौनक समय जैम लोग माना धान रोपि किसा किसान सबक प्रमुख नगदी अति नग, नग अन्नबाली के रूप में से तराई में लेल छे जासारे में लेल जबा चाहिए कि एक तो अन्न धान सबसे प्रमुखतम अन्न चीज अखनो आदमी भोजन के रूप में सबसे ज़्यादा उपयोग करे वाला उपभोग करे वाला आ कृषि में तो से सबसे बेसि महत्व देल जाए वाला लिए सबसे बेस पैग सम्मानक विषय धान रोपाई धान का उपजाव, आ धान के उपजाऊ आ तकबाद कटनी पिसानी सब कुछ से होई से, से होते हेबे करेरी एक प्रक्रिया में मानल जा अहि समय सब क जे प्रत्यक्ष रूपमा भोगन से केने से बुझन से सि मात्रे बखान वर्णन क्या सके या शब्द मा केतनो कहल जाय अहि अस्तित्व क जे प्रकृति हमरा आहा के पास जे कला स सिंचित केने से माइट क जे मा धरती जे गुण देल गेल से जे क्यापसिटी से क्षमता ओकर को सीमा नै व्यक्ति कोनो कुन ढङ्गस कुछ भन्सारमा हेलिकप्टर रे रकेट जेट विमान विम फ्ना चिल् जिज भरल पूर्ण भेलाको बदो जानपिन सबस समय आइस महत्त्वपूर्ण चिज शरीरक लेल जीवकले चाहिँ उही माटि पानीस भेट्छ अहि ठाउँस भेट्छ आहुमै जे सरीर का, मान उब्जामिसो विभिन्न तरह का केमिकल पदार्थ माने रसायन सबक जे उपयोग कैल जाइसे जे एकदम विकृत रूप खाद्यान्न का बना देल जाइसे जेस जेस अनेक तरह का मानवीय बिरामीस मतलब बिमा बिमारी जि उहा चिज छ जस मानवीय सङ्कट विभिन्न समयमा आबद् जखन जना अखन कोरोना सङ्कट सबक एकटा रूप सेग विनम्र अनुरोध गरग्रह गर चाहे घर आय छ पाँच सात दिनस त बहुत मन आनन्द अब ज हरल भरल सगरे देखै पानी बुनिक समय छ तत्स वृक्ष हरा भरा भाइ छ चोरी चाँचनमा घास भिस म चरेकले यहाँ समय छ बेसी मन चौओ सगरे हरियर हरियर घ भेट्छ तयस लिसक मन्टेन के सकिना जनसङ्ख्या का वृद्धिक कारणस बहतो उपजाउ जमिन प्लटिङ भएक घर सर बनवा अब जेना उ आना आवश्यकते कि तो जनसंख्या बहुत बेला रहें के बैस के लिए तदमी तो का घर तठाव त चाहे बस ता के लिए अस पर विचार केना हमारे अँकब समाज के संसार के देश के दुनिया का कोना ला जा जारा, ल जा रहा मानवीय सभ्यता कोना जा रहा है आगामी दस वर्ष बीस वर्ष पचीस वर्ष पचास वर्ष माना सौ दो सौ वर्ष आ दु चार पीढ़ी के बादे संसार के एक आंकलन मूल्यन मूल्यांकन करे पड़े प्रिडिक्शन अ कर पड़े सम्भाव्य क्य भ सकते आई समय में में हम अगर के संतति कोन तरह से जीवन गुजारते केना अपन जिंदगी बचा सकते या जीव सकते ते प्रति अगर अखने के चिंतित यदि नहीं भ भाई नहीं कह सकें यदि वही तरह से मूल्यांकन समय परिस्थिति के तब स्वतः स्वाभाविक है अ सम विकृत रूपक चपेट में केकरो एक गरीब के बच्चा से मात्र नहीं अतैध धनी मनी जे जत्ते भी होते मान उच्च ओहदा पर कि न हो हवा पानी तकों बाटल नहीं जो हाऊ हानिस त बचल नै रहे त अशेष रूपमा सचेत हो छै आ मूलभूत रूपमा जे विकासक गतिमे ब्रेक नै लगाय लगा अटि पानीस जुडी प्रकृतिस जुडी समस जुडी माटिस जुडी माटि अद्भुत चिज छ मटेममा अखन त कुछ भी यदि उठलिए से उठ के ऊपर तो जाए ऊपर गल के बाद कतनों ऊपर जाऊ तो बेस इहु बेसमेंट यह आधारशिला हमारा इहु को चीज़क त माटिक स्वच्छ रखना तरब हमारा सॉँस लेकिन ले, हवा स्वच्छ रखना आ शरीर में शरीर में आ दैनिक रूप में का प्रयोग हो लगभग संभवतः सत्तर परसेंट से बेसी शरीर में से पानी रह दिन भर में लगभग ने कुछ देड़ दूसर लिटर एक आदमी का पैन चाहिए यदि स्वास्पुर्थ रूप में बढ़िया असा देल जाएल फेल सा कामकास करबाक लेल तते है तुस्यो हावा पैन आ मैट सक स्वच्छ सफा कोना राखिसक न प्राकृतिक स्रोत साधनस भरपुरतो कुन तर मूल नष्टा काल भनसियो एकर आवश्यकता छ कि तर सब कुच बनि जानि तना सक्ने नै बनतै बनतै माटि पानि के कुछ यदि अखनका वैज्ञानिक चमत्कारस यदि हवा पानी माटि बनियो जाइ त बनियो यदि जा चीज त नै रहे हाँ, कतेक दिन काज देते का शरीर पर का उमे पर ना शारीरिक स्थिति पर केन तरह का प्रभाव पड़ते तो सबक मूल्यांकन हर अहाँ का करे पड़े आ नहीं कल आगा से आगाम भविष्य हम यदि संसार से विदा तक होकर बार अहाँ के विषय में से का सोचने ज़रूरी है कि नहीं सब हम ई अपन अपन, अपन, अपन दू चार शब्द ज फुरै हरलै फुरलै जखन से सब रखती हम आ, अखन के लिए विदा चाहे आ अपने सबका फिर फिर नमन नमस्कार हम कर चाहे जी प्रणाम हम देवेंद्र यादव फिर से अपने सबका नमस्कार नमन अ बात सब पर विचार जरूर करब जी धन्यवाद